मन के मंदिर में होला अरे मूरत भगवान के अरे ना जाने कहिया बूझे आई इंसान के धरती पर बोझन बा ए बबुआ भजन का हो चचा का 3 अक्षर से भजन बनल बा कौन कौन भ ज आ न आ तीनों के 3 काम बा भ के काम भरम छोड़ाना कौन चीज के ऊंच नीच के हम ये है मैं बुलबुल हूँ हम वो है भ के काम भरम छोड़ाना जो के काम हो जागृति लाना आ न के काम हो नरमता लाना ये 3 गो गुण जौन मानव के अंदर प्रवेश हो जाए भजन करे के नहीं खे भजन तो अपने आप हो जाए बबुआ तो मन के मंदिर में होला अरे मूरत भगवान के मन के मंदिर में होला मूरत भगवान के अरे मन के मंदिर में होला अरे मूरत भगवान के अरे ना जाने कहिया बूझे आई इंसान के ना जाने कहिया ना जाने कहिया बूझे आई इंसान के मन के मंदिर में होला मूरत भगवान के मन के मंदिर में होला मूरत भगवान के मन के मंदिर में होला मूरत भगवान के तने सवरिया म्यूजिक प्रेजेंट्स और इन्हें बैठल बानी DMC और DMS चैनल के नाम बा तने नचनिया के कमे लिया ना तो पियर हो जाए डॉलर सबसे ज्यादा तो खिसरी के बबुआ अरे ना जाने कहिया बूझे आई इंसान ना जाने कहिया बूझे आई इंसान बबुआ ई भजन के अंतरा के भाव तनी मूर्ति की मांग ले मंदिर में जाके बोले बरका पुजारी मंदिर में जाके बोले अरे बरका पुजारी घरवा में देवे बाबू माई के गारी अरे माई के गारी मंदिर में जाके बने बड़का पुजारी आ घरवा में देवे बाबू माई के गारी अपने से धासे धरो अपने से धासे धरो में कुल खानदान के अपने से धासे धरती में कुल खानदान के अरे ना जाने कहिया बूझे आई इंसान पूछे आई इंसान के
के लास्ट अंतरा के भाव बबुआ अरे नर में नारायण बानी ओ बहुत जान लो नर में नारायण बानी ओ बहुत से जान लो अरे सभा के इज्जत करियो दिलवा में ठान लो सभा के इज्जत करियो अरे दिलवा में ठान लो नहिया से हो रखो नहिया से हो रखो अपना हो जान अरे ना जान कोहिया बुझे आई